ये संगवारी हो, तो हमन ह फाइनली पहुंच चुके हैं ऊपर मंदिर। ये मेर सबसे खतरनाक रास्ता इच हे, बाकी सब जगह ले। अउ ये मेर कोई जगह नहीं है धरे उरे के, पूरा पथरा है। ये दे हमर संगी एक झन ह नहीं जाके रुकत हे। वापस मत जाओ। संगवारी हो, हमन बहुत ऊपर में चघ गए संगवारी हो, देख लो, बहुत खाई संगवारी हो। अब उतरे के बर संगवारी हो, एकदम दिक्कत हो रहा है संगवारी हो, एकदम रोवासी लग रहा है संगवारी हो। हिलना ही, हिलत, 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 हिलत। पहला बार आया हूँ मैं। और कैसा लग रहा है? एकदम दुख लग रहा है। तकलीफ लग रहा है। हमर मन सन आए थे ना, अभी हालत खराब हो गए है। ये मन यही देख रहा है। यहाँ आके दिल खुश हो गए है। दिल खुश हो गए, पक्का सही बात है। तो संगवारी हो, हमन अब तैयार हो चुके हैं, गाड़ी में बैठ गए हैं सब झन। कहाँ जाबो अब जी? ढोलकल गणेश भगवान के दर्शन करबो अउ आप मन ला कराबो। तो चलथन संगवारी हो, हमन गाड़ी में बैठथन। चलो। लगे पथरा वथरा के रोड स्टॉप लगा है, यहाँ से हो सकते पैसे वैसे भी जैसे लगाथे। यहाँ पे स्टॉप है और पैसे लेवत है मेरा। अच्छा, यहाँ पे एंट्री कराना है गाड़ी के नाम और फिर अंदर जाली संगवारी भी। यहाँ पर टोकन ढोलकल बर प्रति व्यक्ति के होथे, यहाँ टोकन करथे संगवारी हो, हमन ला पता नहीं रहिस, आप मन ला बता देवा। ये देख सकता, प्रति व्यक्ति के 20 रुपये, एक आदमी 20 रुपये जाना है, दुपहिया वाहन के 10 रुपये, चार पहिया के 20 रुपये और गाइड शुल्क के 500 रुपये लेके आथे। बस ट्रेवल के 40, गाइड शुल्क मतलब जो घुमाही ओकर 500 रुपया। संगवारी हो, आप मन बता देव, आप मन होते कटी सामान मन के नौ आदमी के, एक आदमी के 20 रुपया टोकन कट के मेरा। यहाँ से टोकन कट के यहाँ से आगे अपन ला 5 किलोमीटर आगे जाना है टोकन कटे के बाद भी। हाँ, संगवारी हो। तो अपन ला बता देव कि यहाँ अंदर में ऑर्डर में खाना बना जाथे, ऑर्डर में पता ही भैया, तो ऑर्डर में खाना बनथे करके। हमन ढोलकल बर गाड़ी अभी लग चुके हे। अब देखत हन आगे रास्ता, तो गाड़ी लास्ट तक दिखा दे भाई, रास्ता लास्ट तक देखबो रास्ता कि नहीं है। अब मैं दिखा देता हूँ रास्ता कहाँ से खत्म होथे, शुरू होथे। ये रे संगवारी हो, तो रास्ता ही मेर आके हमर के खत्म हो गए। अब हमन ला जाना है तो सीधा ऊपर जाना है, वो ओती रास्ता कोन डाहर है ओला देखे लगही। हमन अब ये दे जगह में पहुंच चुके हैं। वो आप मन ला बता देवा कि ऊपर हाइट में चघना है, ढोलकल गणेश में जाना है, तो आप मन ला 4 किलोमीटर ऊपर पैदल चल के जाना है। और अगर आप मन ला रास्ता पता नहीं है तो वो रास्ता दिखाइया एक झन लेथे, वो कोई चार्ज लेथे, वो अपन डाहर के अपना रोजी रोटी अपन ले लेथे। वो अपन ला एक बात, खास बात बताना रहिसे, ओती दिखत हे पहाड़, वो दिखत हे पूरा पहाड़, पहाड़। लेकिन खास बात ये रहा कि यहाँ बोरिंग की व्यवस्था मस्त है, देख सकते हैं बोर वाला, टंकी वाला, सरकारी मस्त व्यवस्था है। यहाँ पानी अपन ला प्योर शुद्ध पानी मिलही, तो पानी के टेंशन झन लू, पानी व्यवस्था पूरा बे दे। तो पानी यहाँ मिलथे संगवारी हो, तो टेंशन नहीं है। आप मन ला चघना है, तो हमन ला 4 किलोमीटर ऊपर चघना है। आप मन ला रास्ता दिखाबो पूरा, ताकि आप मन पहुँच सको। तो ठीक है संगवारी हो, आप मन ला खास बात बताना है, इसे बता दें, आगे वीडियो देखा। संगवारी, आप मन के स्वागत है फिर से, और आप मन ला बता दें कि ढोलकल गणेश जाके रास्ते यहाँ से जाथे अंदर। आप मन ला पूरा पूरा वीडियो दिखाहूँ, ताकि आप मन कभू इति उति भटक मत सको। तो वीडियो पूरा देखो, और आप मन ला बता दें, टाइम बता दें, यहाँ गाइडलाइन लिखा गे हवय, और एमा लिखा गे हवय 8:30 से 2 बजे के बीच में आहू, तब आप मन ला वहाँ जाना है। और काबर कि रिटर्न 6 बजे से रिटर्न हो जाना है, काबर कि एरिया बहुत ही खतरनाक एरिया है। तो बिल्कुल ये बात ला आप मन ध्यान में रखू और पूरा वीडियो देखू, आप मन ला पूरा रास्ता दिखाहूँ, ताकि आप मन भी आवा, तो आप मन ला 400-500 रुपया देल झन लगे। रास्ता खोज बर निकल चुके हैं ढोलकल जाबर, आप मन ला दिखाहूँ, रास्ता पूरा दिखाहूँ। तो मन हाथ में धरे नहीं दे बोतल, बाहिर भाटा बर नहीं धरन भैया, पिए बर धरे ना, बड़ दूर चलना है 4 किलोमीटर दूर। तो सब अपन अपन धर नहीं बोतल, दिखा दे कहीं से, दिखा दे। ये दे, तो अब संगवारी आगे गुजर चुके हैं, मैं दिखाऊँ अपना रास्ता दिखाऊँ इसे पूरा खुफिया खोज, रास्ता खोज बर निकले ना। तो संगवारी ये दे रास्ता दिखाथन ना, वो रास्ता दिखे हमारे कोनो नहीं है। चार कदम रहेंगे। ये दे। फिर वहाँ चल दे। ये दे मेरा दुविधा। कहूँ जात हन जाए बर, ठीक है। अउ कहूँ मान ले आधा बीच में पहुँच गए, उधर से कैसे करबो? दोनों है बे। ये दे, हाँ, अबे देख। यार, देख, बोला था तो मैं पहले ही बोलो भाई। अबे नाला पर जोड़ी है, नाला पर जोड़ी। ये थोड़ा चिन्हा मारे का आथे सादा सादा, देखथन अब कदिये तक के रास्ता है। बोला था भाई, जो बोला था ना, तेरे में देख तो पहले भी हावी। ये चिन्हा मार गए है। तो संगवारी देख सकता, कितना रिस्क लेके हमन ऊपर जात हन। जान के जोखिम है यहाँ। आप मन ला, आप मन के रास्ता दिखावे, रास्ता दिखात हूँ। चिन्हा मारे है, कहाँ ले जाही पता नहीं, लेकिन अभी पता नहीं हमला। खोजत हन वास्को डी गामा जैसे रास्ता खोजते रहे। हमन ह छत्तीसगढ़ के वास्को डी गामा निकल चुके हैं। अलकरहा टाइप के आज रास्ता है, पेड़ पहाड़। कसम मोर इसने मन नहीं होय ना। अउ कहाँ बर जबरन के रेंगबे भर, अउ कहूँ नहीं मिलिस त फिर जाए लो चाहे। रास्ता खतरनाक है, पत्थर पत्थर पूरा। पहाड़ चढ़ाई के रास्ता पूरा पहाड़ पहाड़। देख सकते हो संगवारी, अलकरहा टाइप के रास्ता बनी रहा। अभी मन के रास्ता शुरुआत है। चिन्हा मारा है, पता नहीं यही रास्ता गए कि कहाँ गए। कई तगड़ा इति जाना है, पता नहीं रहता लेकिन। ये दे, रद्दा देख सकता, सिंगल रद्दा है, तो पता नहीं जाना है। ये मेरा डबल तिबल इति रद्दा कटे, फिर तब बोले चलत हन जेती पाँव चिन्हा है, जैसे गरवा मन एक रोड में चलता है, इसने चिन्हा परे है, पता नहीं इही रोड है कि नहीं। सबके डर समाए है, कौन डहर जाथन पता नहीं है। अभी 100 मीटर बस तक पहुँचे हो, हमन ला जाना है 4 किलोमीटर। ठेकेदार का है। कौन फेंक के मारिस? कौन फेंक के मारिस यार, सनसनी। संगवारी हो, देख सकता हो, अलकरहा नजारा है डहर के। तो चिन्हा चिन्हा है। डर के सहारा के साथ लेते हुए हमन आगे बढ़त हन संगवारी हो। बनाबो का सीआईडी? डिस्कवरी बना, डिस्कवरी। सीआईडी बनाबो का? डिस्कवरी चलत हे संगवारी हो, ये दे। खोजत खोजत जात हन रास्ता। अलकरहा देख सकते हो, पहाड़े पेड़, पेड़ के जड़ के अंदर हन तइसे लगत हे। रास्ता खोजत खोजत चलते हैं हमन। तो एती देख लो संगवारी, आवा रहू टाइप में। ये मेरे अपना नाली नाली दिखिए कर, किनारा किनारा चलना है। किनारा किनारा तीर तकार। इतने नाली अपन पानी चला देते। वो सामने में काला शर्ट वाला भाई कुमार भैया चलात हे, हमन ला लेगत हे। वो पता ही है लेकिन भाई, ओकरे पाछू पाछू हमन जात हन। अभी मैं देख सकता हूँ अलग अलग हो गए, ऊपर जाना के नीचे, लेकिन देखता हूँ मैं नीचे नीचे चलत हूँ। वो एक में जाके मिलसे, कोई दिक्कत नहीं होइसे। आप मन जैसे कि बतात रहे नाली बहत हे दे, नाली ध्यान में रखो, एक चीज पॉइंट बता दें आप मन ला। अभी से थकावन चालू हो गए। भाई मन पिछवाए थे, आवाज डहर के सब लाइन में लगे हैं हमन ह, पूरा टोटल हमन ह नौ आदमी जात हन, नौ आदमी, चार पीछे, चार आगू हे, हमें बीच में हवा। और कि मोला बीच में रखे के यहाँ से ये नाला पार करना है दे, नाला, ये नाला पार करके चलना है। ये नाला ठीक है, ओकर बाद आप मन ला सीधा अंदर चलना है। पानी है। ये भैया, पानी कहाँ जाथे, बता तो। अरे, पानी कहाँ से आई तो मैं नहीं बता सकता हूँ, खबर। ऊपर नहीं जाना। और मैं बता देना संगवारी कि कहाँ रास्ता दिखाता हूँ आप मन ला। या मैं फिर एक ऐसा लगी जैसे गार्डन वाला पेड़ वाला पेड़ पौधा रहिथे, थकासी के मारे बोल नहीं सकत हँव, बात वाला लगे। और संगवारी थकासी लगे शुरू हो चुके हे, काबर कि चढ़ाव पड़ते जाथे। तो ये दे मेरे को लुका बैठे वाले संगवारी, बात कोनो साफी पहने, साफी धरे काय ओढ़ के बैठे हे। तो बिल्कुल आप मन देखे रहू। अरे ये तो अपने आदमी यार। संगवारी ते नीचे आप मन देखे झलेरा पानी वाला गहरा, वो आगे आप मन लेकर चलते हैं। ये सीधा सीधा जाना है। मैं लेकर तो मोला रास्ता पता है संगवारी। पता है ना? तो संगवारी ये तो कहा थे कुमार है, रास्ता पता है कहा थे। ओके, कहाँ से यहाँ? यहाँ मैं दो बार हो गया संगवारी को आवा। तभी तो इतना टाइम ले बता नहीं रहे, जानता कि रोड ला। अच्छा, मतलब गुटखा खवा रहे हैं। अच्छा, तेकर सीधी चल, देखता संगवारी हो, पता नहीं है लबारी मारा भली। ये रास्ता घुमा घुमा आते हैं, रास्ता बहुत ही खतरनाक रोड है, पथरा पथरा। पेड़ मन ला देख संगवारी हो, कितना बड़े बड़े, हमारे गाँव ऐसे पेड़ नहीं मिला है। हमारे तो छोटे छोटे पेड़ तक नहीं मिलता है, काबर कि काट दे। अरे बड़े बड़े पेड़, का पेड़ भैया बना? ये भाई, मैं खुश रही से। तो संगवारी हो। काफी निकाले बस। ये मैं पुष्पा पिक्चर की शूटिंग हुई कहा भैया। अब ये मेरा ने देख, एक पेड़ गिरे है। अब आगे के रास्ता तय करता नहीं थे। फिर से हमारा एक नाली मिल गई, जहाँ से पानी गिरा थी से। सफर ला पर आए बार अभी गाना गाई वाला भैया। हमारा समथिंग वाला गाना सुनाने वाला है। ये दे शर्मा। हाँ। और यही बाबा करा जाला की संगवारी, तभी तो रास्ता के मजा ही सही रोड में जात हन। यहाँ से 3 किलोमीटर हमला आगे जाना है। 2 किलोमीटर चल के। ये मन घूम के आगे भैया दीदी मन ह। अरे, गोड़ थरथरासे लग गई, चल ना। तेल में चुकर ले, चुपी रहा। तो संगवारी हो, अभी घूम के आइसे, लगत हे सही रोड में जात हन, तइसे लगत हे। उम्मीद थोकन जगे हे, पता नहीं का होही आगे के, बता नहीं सकन। हाँ, अभी पता नहीं थी काबर के थी। अब मला ये नहीं बतावा, मैं फिर रोड में जैसे खोजता ना, वैसने रोड में दिखाते। फिर इतनी तो रोडे नहीं है, तो कहाँ रोड दिखाई? खोल ना, मैप में खोल ना। मैप में दिखात नहीं है, खोल के देख रहे हैं हम। नहीं दिखाते मैप में। अंधियार के अंधियार कर दे, तीसरा 2 बजे तक। तो संगवारी हो, देखा थी पेड़ में नहीं थी, ये भूतिया वाला पेड़ इस तरह भी दिखत हे। चलथन आप मन ला दिखाथन यहाँ के, फिर से अब चालू हो गई। तो एती पूरा पेड़ पेड़ हे, वो बता दें आप मन ला कि एती चिन्हा के भरोसा हमन जावत हन। और ये चिन्हा के भरोसा नहीं जाना चाहिए, लेकिन हमन रिस्क लेन आप मन बर, हमन के बर बहुत बड़े रिस्क के बात हरे। भैया देखत हे यहाँ पथरा कैसे एकदम अलग टाइप के पथरा हे, समुद्री पथरा टाइप के दिखत हे ना भैया, चमकीला पथरा हे। ठोक ठाक नहीं करना हे, फिर पेड़ काटत के रिस्क हे। चलो चलो चलो, आगे बढ़ते चलो, आगे बढ़ते रहो। संगवारी हो, फिर से चालू हो गया। इधर देख सकते हैं, लकड़ी टाइप के दिखत हे आप मन ला, लेकिन ये भिंभोरा पूरा जाम हो गया हे, जम के पूरा भिंभोरा जम गया हे। देख लो, लकड़ी से दिखत हे, फिर पूरा भिंभोरा हे। एक पॉइंट पकड़ लूँ, और वो दिखाथन, पता नहीं हे का रहते। ये मेरा फिर आप मन ला बताऊंगा कि यार पानी चलथे, लेकिन पानी नहीं चलत हे, लगत हे। पानी बहे वाला रास्ता हे, हल्का हल्का पानी दिखत हे मेरा, मेरा पानी नहीं बहात हे। फिर एक पार करें। आधा बल आधा डर में सब अभी आगे बढ़त हन। खा पी के संगवारी हो, काबर कि आहू त खाना पीना बहुत जरूरी हे। और पानी जरूर, पानी रखे ना मन हे दे। सब ये दे चघत हे धीरे बांधे। गाय घलो कारी से देखना, ये दे। ये रहा रे, अच्छा, ये खाद जो देख लिए। ये देख सकते हैं। गोबर हरा निपोर हो। हाथी गोबर, हाँ। हाथी गोबर हरा हे। एती हाथी उती हे, तको एती से लगत हे। तो चलो संगवारी देखथन यार। का हे डहर। इधर, इधर। थकासी लागे था। तो संगवारी हो, फिर आगे के सफर ला हमन आप मन ला दिखाते चलबो। ते देख रहा एकदम जंगल झाड़ी, पेड़ लता लता, बड़े बड़े लता, मतलब नार हरा पेड़ के नार, एती निकले निकले हे। सब अभी चलत हे धीरे बांधे, रस्ता ल देखा देखा जात हे, जेन रद्दा म रेंगे तिला। देख रहा था, पहले टोरबे मत, फिर निहार जी हमरे। तो इसने एती पार करते करते चलना हे। अब अंदर जंगल में घुसर के ना संगवारी, तो मतलब कुछ पता नहीं चला कौन डहर जाना, कौन डहर आना हे। और एती का हवे, जानवर दिखा, जानवर, जानवर देखे मिल गे संगवारी हो। देख के रहो बाबू, छेड़छाड़ नहीं करना हे। देसी जानवर हे, देसी जानवर। सबके बड़े बड़े सिंगा हे, बड़े बड़े सिंगा हे संगवारी हो। कुछ बोलना चाहत हो? तो देख सकत हो यहाँ दे, कुछ बोलना चाहत हो? गाय गरवा देखे मिलिस हे। थोड़ा गाय गरवा हे ती चरवाहा तको होही। हाँ, ये बना ये दे। देख के थोड़ा से सुकून मिलथे इसने। गाँव डहर के अपनापन। गाय गरवा देखेन तो थोड़ा से बने लगिस हे, ओकर बाद फिर आगे दिखाथन का मिलथे। अब ये मेरा फिर एक ठीक नाला दिखत हे, जेमा पानी नहीं बहात हे। ये दे, यहाँ से फिर हमला चढ़ना हे। ये दे, चढ़ते जाना है, चढ़ते जाना है। पूरा चढ़ते हैं, ठाट चढ़त हन, ठाट रोड, ठाट रोड चढ़त संगी हो। हमन चालू करे हन 11, 11:30। 11:30 के, हाँ। 11:30 के शुरू करे हन, संगवारी, टाइम बता लाग रहे हैं। ओके घंटा लगता है, हमन बताबो। ये दे संगवारी हो, अभी एकदम ठाट चघत हे ते। हाँ, थोड़ा ठाट चघत हे और ठाट तो पूरा चघत रही। ओती ले वो आथे, ओती आदमी मन ह, का आदमी ते देखथन, वहाँ दे। अरे बाप रे, ये तो कहाँ चघोली हेमलाल। बहुत ही ठाड़, बहुत ही ठाड़ चघोली संगवारी हो। और रोड बनवा देंगे तो हालत खराब हो गई, उतरत ले, चघत ले। ये दीदी इहाँ करा जैसे लगत हे। तो हालत खराब हो गई संगवारी, चघत ले हमर मन के तो पसीना पसीना थर्रा गे। थोकन आराम कर लेथन संगवारी हो, कहा थे 2 मिनट, 2 मिनट के ब्रेक लेथन। देख सकते हो थका। और कारण ना, अभी देखथन तो रेस करन जाबो पूरा ऊपर तक। रुके हो दे। संगवारी हो, थोकन आराम करे बर रुके हैं, पानी वानी भाई, अपन सारा सपोर्ट कर ही नहीं जी। बहुत थकावट है। अच्छा जी। अभी आगे चलना है, अभी 2 किलोमीटर कम से कम पहुँचबो। एक झन अभी बताइस हवय गिस ते मन हा, वो शायद ही ये तरफ के मन हा, मन बताइस हवय कि इधर जाना है। वो आगे का रास्ता देखबो संगवारी हो, आप मन ला बताबो। तो आप मन आहू त सोच समझ के आहू, काबर के बहुत ही खतरनाक टाइप के थी। लेकिन रास्ता देखत हन तो मजा आवत है, लेकिन आधा डर आधा बल में चलत हन, है नहीं? हाँ। ओती कोती रद्दा है, काहे रद्दा पता नहीं है, तो भटकना ही भटकना है। और दू झन आदमी कति आगे चले हे, उन देखथन। संगवारी हमन अभी थोड़ा से 2 मिनट रुके रहेन, ओकर बाद फिर से चालू कर देन। गर्मी लागत है भैया, कपड़ा उतारत अइसे लगत है। गर्मी बहुत, काबर गर्मी लगबे करी, काबर चढ़ावा तो इसने है, खतरनाक ठाड़ चढ़ना है। तो आप मन ला दिखा देता हूँ पूरा, बस वीडियो में आप मन ला रास्ता दिखा, पूरा पहाड़ चढ़ना है, सीधा ठाड़ ठाड़, सीधा खड़ी खड़ी रोड है। चलो देखथन आगे। ये तो झुलना है, कम से कम आराम करे बर मेरा। कदम के रुख है, कदम के रुख के बाद सब झन बैठ के झूल सकथे। ये तो संगवारी मा कतको आदमी बैठ के झूल सकथे, टूटे नहीं किथे। ये दे। ये झुन्ना पॉइंट ला देखे रहो संगवारी, ये झुन्ना पॉइंट ये दे। ये झुन्ना पॉइंट, एक चीज याद रखू। वो आप मन ला दिखा देता है। फिर से आगे बढ़त हन हमन। ये मेरा लिखा है। एक लिखा है। ये मेरे कुछ दूरी लिखा गे है। 18 4 या वैसे कुछ हो सकथे। ये नीला भी देखो साइड में है, लेफ्ट में आप मन होता चढ़े बेरा। वही भिंभोरा दिखी संगवारी हो दे, पेड़ में पूरा भिंभोरा छा गे दे रोड में। वो हमन ला रास्ता तो नहीं पता, इधर कुछ लिखा है, वैदित्य ऐसे कुछ लिखा है संगवारी हो। ये दो आप मन ला फिर ले चलथन ना आगे की तरफ। मेरा एक ठे पेड़ गिरे दे, सबके भी हालत खराब हो गए हे, लेकिन हालत खराब होही तब वो आप मन ला दिखाबो, हमन ला पहुँचना जरूरी है। मेन पॉइंट हमन के ढोलकल गणेश जी के दर्शन करना है। एक बार जयकारा लगाथन गणेश भगवान के का, नहीं चिल्लान भैया, इतनी जंगल में चिल्लाना खतरनाक है। तो आप शांतिपूर्वक जाबो संगवारी हो। पूरा जंगल है आज, बाहर कोई नज़ारा नहीं दिखा संगवारी हो, बाहर का कोई नज़ारा नहीं दिखा आप मन ला, पूरा पेड़ ही पेड़ दिखी। ये दे, पेड़ ही पेड़ पूरा संगवारी, ये दे पेड़ ही पेड़ है पूरा। एमा सब रेंग रेंग के गे हे तभी ओकरे भरोसा चलत हे। ये भारी भैया, हालत खराब हो गया। कैसे लगत भैया आधा बीच में आके? ये देखे, और भाई, ये भैया हमन ला रास्ता दिखावत घुसेरी से अंदर। अब हालत खराब है, तेन पता चल गए। ये मजा लेवत ओकर। ये मजा है अभी। आधा बीच में फंसे संगवारी अभी। हौसला बुलंद करो दोस्तों। हाँ, बहुत लंबी उड़ान में जाना है। हाँ, हाँ, बिल्कुल। अरे फिर से हमन के रफ्तार पकड़ चुके हैं, फिर खोजे बर चलत हन अंदर रद्दा, फिर थोड़ा नज़ारा दिखिस हे, फिर आगे बढ़त हन। और देखथन मिलत हे कि नहीं मिली रास्ता ह। और इति आप मन बता दें, पानी एक बूंद नहीं मिला, तुम्हारा पानी देखे नहीं मिला। फुटे आके पानी देखे नहीं मिला संगवारी, इति पानी नहीं है, खुद धर के लाना है। वो ऐसे ऐसे स्थिति भी देखे मिलथे, पानी तो तरस जाथे आदमी मन ह। हमन भुगतत हन, लेकिन थोड़ा धर के लाहन, थोड़ा से आन में जान है। और जैसे कि पानी कहत रहे तो पझरा कोन डाले पानी बहावत हे दे, पानी पचरत हे दे। अभी चघत हन, अभी दो आदमी जैसे कि खोजत रहे हमन ह, कहाँ कि वो दो आदमी मिल गए। अब हमार पूरा टोली भी एक जगह हो गए। कम से कम आदमी मन मिल गए थे, रोड तो मिल ही, किसन मिली वो अलग बात है। ले, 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 तो आधा बीच में देखो। जाओ ना बे, सही का है। हे मरा, रास्ता खोजत हे भी, रास्ता खोजत हे कुमार भैया। हाँ, बने लगत नहीं है मला। मिले तो बने लगत, निपोर हो, खोजत रहे मन तो मला। आज हो जाता तो मन। ये दे दे रे। थोड़ा आराम से निकल। देख भैया, पानी वानी बचा के रखा। संगवारी हो, अगर अकेला अगर आहूँ कि ना, फिर तो चोकपोक चोकपोक हो जी दिल है। दिल के धड़कन इतना बढ़ी कि जान पूछ। और क्या कहा, घना जंगल है। यार, जो छोटे दिल के हुई तो माता ही। बिल्कुल झना ही। जियो के नेट मिलत हे? जियो के नेट नहीं मिलत हे, लेकिन आइडिया एयरटेल के हा एक पॉइंट से आधा पॉइंट में चलत हे, तो ज़्यादा नहीं पकड़ा है। और आप मन हा बता दो आप मन ला कि आप मन आहू इहाँ, तो जियो सिम वाला ही चलही एरिया पूरा, जहाँ तहाँ घूमू पूरा ये इहाँ ते जियो के सिम। बुजुर्ग मन तो बिल्कुल मत हाँ, सियान मन तो इहाँ चघ नहीं पाही। जवान मन के ही हालत है, तो सियान मन के का हालत है जी। तो बिल्कुल जवान मन आवा, और हमारे छत्तीसगढ़ के सुंदर दृश्य देखा, जंगल के नज़ारा। हालत खराब होवत हे, लेकिन मजा लेवत हन। आधा डर आधा बल में इहाँ घूमत हन। तो हमन पूरा रास्ता दिखा पर दिखा जाता हूँ। तो संगवारी हो दे, फिर आगे बढ़ते हैं। ठाड़ ठाड़ डाल कर रोड है, रास्ता एकर ठाड़ चढ़त हन, नहीं ते लाल लाल दिखत हे। हाथ गोड़ थकासी मर गए। बीच बीच में आप मन ला सुरता पर इसमें पेड़ के लता में झुलना झूल सकत हो। ये दे भैया जैसे झूलत हे, ये दे थोड़ा मस्ती भी करे बर पानी दे। और करा खुखार जंगल, पुष्पा पिक्चर के याद आ जाथे, जंगल देखबे तहाँ। ये तो भैया थोड़ा सा आराम करत हे, बाकी जानवर आगे बढ़ते जाथे, हम पिछवा जाबो। अब मतलब आगे ले चलथन, पिछवा भैया जरूर के थोड़ा। तो देखो संगवारी, पूरा बढ़ते हैं आगे, आगे रास्ता पता नहीं है, लेकिन चलत हन लंबा सफर के, चलत हे हमन के जर्नी। जर्नी। हाँ, हालत खराब हो गई। घाम नहीं दिखा जैसे। हेलीकॉप्टर ये जो सीधा सूर्य भगवान दिखत हे दे। अतना दूर आधा बीच में आन तब हे दिखिस हे। तो यहाँ से फिर आगे बढ़ता है, पूरा छाया है कि घाम है दिखाबो हमन ला। ऊपर आते हैं, आ जाता अभी। वहाँ तक पूरा अंदर में पेड़े पेड़ जैसे भी सूर्य भगवान तक नहीं दिखत रहिसे। और आप मन बता दें, हम 12 बजे, 12 बजे आप मन इसी बतात रहे हैं कि हाँ, ऊपर चघे के टाइम 8:30 से 2 बजे के पीछे, तो इही बीच में जाहू, काबर कि लंबा सफर है। तो बिल्कुल ये बात ला अपन लिख के रख लू। देखिए, फिर कोनो मत चल रहे दादा, ये टाइम में। गलत टाइम में झन जाहू। गलत टाइम में मत चल रहे दादा, भुगते पड़ही। अबे डर थोकन चढ़ रहिस हे। यहाँ चढ़ से थोड़ा से कम लगिस हे। आप मन ला दिखा देमा। एदे मेरा ने एदे इशारा दे हे, इति मुड़ना हे इसे कहिके। तो हम फिर मुड़ चुके ने दे। अब नीचे उतरत हन तइसे लगत हे। ऊपर चघे अब नीचे उतरत हन संगवारी हो। धोती का सादा सादा दिखत हे। बादल में आ गए तइसे लगत संगवारी हो। हाँ यार। बादल के नजारा। हिल बना देना चाहिए यार, दू फांकी। हिल बना देना चाहिए। वो सामने में सादा सादा दिखत हे, तरिया बरोबर दिखत, पता नहीं कहाँ है। ये हरे वो। बादर हे कि तरिया हे संगवारी हो, आप मन दिखाओ। अब तुम्हाला का लगथे, बादर के ये तरिया हे? पानी बरोबर दिखत नहीं? हाँ। तो दिखथे संगवारी हो यार, पहुँचत हन कि कहाँ पहुँचबो पता नहीं है, लेकिन वो दिखत सादा सादा, आप मन देख सकता। का हरे, बादर हरे कि तरिया उरिया समुद्र हे, का हरे? देख के ही बता सकबो। अब ऊपर जैसे चघत हन ना अभी, लेकिन उतरत हन संगवारी हो दे। अउ हाँ, ये समझ नहीं आथे कि हम चढ़े ला हन, कूदे ला हन। अउ एती एक ठे रास्ता दिखही, त एती मत जाहू। एती जाहू, भटक जाहू, एती चलहू। जेवनी डहार, जेवनी में चलना है, डेरी हाथ डहार। डेरी हाथ डहार मुड़ के चलना है, उतरते जाना है सीधा। उतरते चलाता है। झाड़ी बढ़ जा सकता है, झाड़ी। ए दे, एती गुटखा पानी नहीं मिला है, भोरहा म आगे से भैया गुटखा उटखा रास्ता। चाय पानी की दुकान उकान कुछ नहीं मिला। जितना भी है, एती अंदर आवत हा, तो बिल्कुल धर के आवा। हाँ, काबर कि एती अंदर में हमला कुछ नहीं मिलने वाला है। संगवारी हो, नवरात्रि में बहुत ज्यादा भीड़ रहता है, ये पूरा जगह पूरा बुक रहता है, आदमी कोचकी के लिए रहता है और चघ नहीं सकता है। तो संगवारी हो, ये चिन्हा चिन्हा जावत है, पता नहीं है कि इधर जाना है। और देख सकते हो संगवारी, पूरा एती हमारे साथी मन ह, संगी मन ह आगे बढ़ा जाथे। ये दे, वो आप मन बाहर के दृश्य दिखाबो, पूरा कोहरा हरा तइसे लगत हे। वहाँ कोहरा छा के बाहर धुंगिया निकला, धुंगिया। अब एती चघत ले पूरा जूता तो ऐसी तैसी होने वाला है। चप्पल तो दूर के बाद, चप्पल, नया चप्पल पूरा घिसा जी संगवारी, हाँ, ऐसे। मोर 400 सेंटी वाला देखना फट गई। ये तो कुछ बताने वाला है चप्पल के बारे में। संगवारी, वो हाथ फोकला उधर गया, हाथ। ये दे। ये दे संगवारी, ये टूट गया, ये बीच टूट गया संगवारी। चघत ले पूरा हालत खराब हो गई। और पूरा पथरा पथरा का रास्ता है, ये नहीं मिला है सीमेंट वाला, ना वो डामरीकरण वाला रोड नहीं है। ये बनही त बनहूँ कहाथे, मंत्री बनहूँ कहाथे। मंत्री बनवा त चेंज कर। हाँ। तो का बनबे त करब? मैं यहाँ कुछ नहीं बना। हाँ। तो करे, वो बताने वाला है। भूपेश बघेल को बंदा बनहूँ बोला तू। रास्ता बनवाही हमारा रास्ता। अरे यार। संगवारी घूमत रहा, भटकत रहा। जंगल घूमे के शौक रहिस बेटा। रवि घुमाल का सिर्फ भाई देखबे। और चकबो मत। जंगल घूमे के बहुत शौक रहिस हे, घूमत नहीं थे। चकबो काहे ला ऐसे? भटक जाबे बाबू, एती जाबे ते दे। पूरा पेड़े पेड़ हे, ये दे, पट्टा हे साला पूरा। पथरा पथरा सब रोड हे। तो बिना रुके थके अभी चलथन हमन ह। पथरा दे एक ठे चिन्हा आप मन बताहूँ। वहाँ दे दिख गया संगवारी हो, नजर में आगे हमर मन के। वहाँ दे, वहाँ पहुँचना है हमन ला। ये दे इसने पहाड़ चघ के वो दिखत हे, तिही में जाना है हमन ला। ऊपर में आदमी मन पहुँचे हे। तो चलो संगवारी हो, थोड़ा उम्मीद जागिस कि जात हन तेन ह। ये लगत हे कि भाई अभी बहुत दूर में हन ओकर, लगत हे कि हाँ सही रोड में जात हन। ओ पार से ए पार उतरे हन, नीचे उतरे हन, जैसे चघत हन ठाड़ ठाड़, तो नीचे फिर ठाड़ ठाड़ उतरत हन। सर, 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 सर। तो संगवारी हो, ये पत्थर अभी ढकेलने वाला है दोस्त मन ह। चलो जी, एक बार हो जाए, एक बार। साले फेंका दे, तोरे नाम होही। ये ढकेलत हे पत्थर, बहुत बड़े पत्थर हे। बाहुबली हे रे, बाहुबली। ये ढीला ही, हिलत, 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 हिलत हे। ये हालत खराब हो गई, नहीं ढकेल सकी। तो चलो संगवारी हो, कोशिश कर रहिस हे ढकेले के। ये पीती हमन फिर अभी आगे बढ़त हन, नीचे उतरत हन, नीचे उतर के फिर कति चलना है देखबो। रोडे बताही कहाँ जाना है। ये वीडियो बनात हूँ, आप मन बर बनात हूँ, हमर मन बर हे, आप मन बर हे। खास कर आप मन आहू घूमे ला तो देख लू भाई। ये उतरत हन, कौन डहर जाना है पता नहीं है, लेकिन ऊपर में हम चढ़ना है। हाँ, अब एक ठे नाला दिखी संगवारी, नाला ये दे है ना। अभी उतरे हन ओढ़ा ले, अब फिर चघे का ही, चघबो ये दे, ऊपर चघबो ये दे, रास्ता उधर दिखत हे। ये 4-5 किलोमीटर होगी भाई, 10 किलोमीटर लगथे रे। ये दे, ये मेरा एक ठे नाला है। अभी मेर से फिर अब चघबो ये दे, उतरे पूरा ढुला ढुला जाबो कहाथे संगी है ना जी। ढुल ढुला, एक ढुला देबो। ये दे संगवारी डहर अभी तो चले पर चलते जाथन। अब ठाड़ खड़ी, फिर आगे रास्ता, फिर चघते जाथन ये दे। ये तो भिंभोरा एक ठे हमला दिखिस हे, बहुत ही ठोस माटी हरे दे, टूटत नहीं है, बहुत कड़क है। तो ये मेर से फिर हमला चलते जाना है। दो झन आदमी हे अगवाए, तेन अगवाए के कौन डहर, हमर दो झन संगी मन दिखत नहीं है, तीन झन एती है, तीन झन नहीं है, दू झन एती अउ तीन झन नहीं। तो संगवारी, ऊपर में आप मन ला हल्का आवाज सुनात होही। ऊपर में पहुंच गे, ते मन चिल्ला चिल्ला के का कहा पता नहीं। ये दे, फेर मतलब आप मन ला दिखे मिलही। इतना जल्दी आप भागे, तेला की थमे। ये है रवि। ये दे। ये मेर तीन चार संगी मन बैठे हे। ये दे। अब चढ़े चालू हो गे सब झन एक संग, फिर चलत हन मजे। हालत खराब हो गे फिर से। तो चलथन आप मन फिर दिखाथन, एती देख पहाड़ देखे मिलही। ये दे पहाड़, ये दे पथरा पथरा। पहाड़ तो चढ़ते जाथन। फिर हमन ला सीधे सीधे चलते जाना है। तो जैसे कि आप मन बतात रहे हैं कि आहू तो पानी अउ ज़्यादा मोटा कपड़ा मत पहनो, हल्का पहन के आहू, ढीला ढाला। जींस वाला भैया के हालत खराब हो गे, पैंट पूरा टाइट हो गे। नहीं, पानी तो अभी चढ़ी। हाँ, वो चड्डा में उतारे थे, चड्डा में चढ़ गए। ऊपर के हल्ला सुना के लोग के संगवारी लगत हे पहुँचने वाला है। पहाड़ चढ़ रहे हैं, वहाँ देखते हैं पहाड़। एक देख सकते संगवारी होती है कि पहाड़, वो पहाड़ ले हमन पारा है। वो पाले नहा के पहाड़ में आना है। आप मन बता दें, ये पूरा जंगल है, जंगल हमन नहाकत नहाकत आहन दे। देख सकते हो ये पहाड़ है, इमन ले वो पार ले हमन पारा है। अब फिर ये पहाड़ में चघत हन दे। अउ लगत हे पहुँचने वाला हन कि पता नहीं, लेकिन चढ़ के दिखाबो पहुँचने वाला हन कि कहाँ। तो चला संगवारी, चघत हन एदे पथरा। अउ देखत हन एती कलकरहा, ये मेर एकदम एको रस्ता दिखत नहीं, लेकिन पथरा पथरा पूरा दिखत हे। पूरा पथरा पथरा। एदे संगवारी, आप मन एती एती दिखत हे चिन्हा चिन्हा टाइप के, फिर हमन एती चढ़ के देखत हन एती जाथे कि होती है पता नहीं। अब बढ़िया के आवाज आती है यार। अउ बाकी हमन एती चढ़ के देखत हन एती है कि नहीं है। हाँ, गा, थोड़ा, गा, थोड़ा। जल्दी बता भाई, ओती रास्ता कि नहीं है? हवय, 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 रास्ता हवय ना भाई। हवय ओती रास्ता? हाँ। तो का? एती लइका मन चिल्लात हे, पहाड़ लेफ्ट जाबे किसना? चलो, चढ़ के देखत नहीं रहा का भाई। बेंदरा मन भी है वही दे। लेकिन हालत खराब हो गई। बेंदरा। हाँ, संगवारी उठा, बेंदरा आगे। हालत तो खराब हो गई सबकी, मेरे हल्का सा पत्थर चघना है। एक कने सहारा, सब बिना सहारा नहीं चघ सकन। ये दे। Mount Everest. हाँ, तब देख सकते हो संगवारी, वो पहाड़ से हमन ये पहाड़ में आहन। वो मेले नहा के हमन ये पहाड़ नहा के हन, तो कोई हल्ला चिल्लात हे। हमन एती चघत हन। अब ये हरा, हाँ, ये दे, एती दिखे संगवारी दे। ये मेर पहुँच गए दे। ऊपर में चघना है, बिना सहारा के बिल्कुल नहीं चघ सके, अलकरहा रोड हे। हमारे ऊपर देख सकता अलकरहा, बिना सपोर्ट के कोनो नहीं चघ पाही मेरा। हालत खराब है, मोल झिक लेगा थोड़ा। मोल दे थोड़ा। तो संगवारी, ये गलत रास्ता में चघ गए हैं, पता नहीं समझ ला। भटक गए, फिर उतरी, अब चघ गए, इतना उम्मीद से चघत रहिसे, गए दांत निपोर रहे। चल संगवारी, फिर से उतरी, देखबो अब, वो रद्दा का थोड़ा जाना कहा थे। संगवारी हो दे, ऊपर में चघे नहीं दे, अउ दू झन चघ गए, लेकिन मेन मन दिनो है, गलत रास्ता में चघ गए हैं। ऊपर ले देखत हन दृश्य मोला अलकरहा लगत हे, इतना डर डर लगत हे। काबर कि देख सकते पहाड़, अउ पहाड़ ले अगर नीचे देखबे, तो सोच सकता हो हालत खराब होना है। वो वाला पहाड़ में जाना है हमन ला, वो वाला में है गणेश भगवान हा, गलत रास्ता में आ गए हैं, फिर उतरे लगही। दिखा तुमन हा, दूसरा मन हमर टोली मन तो नीचे में फंसे हैं अभी, तो ओमा जाना है हमन ला, फिर रास्ता भटक गए, फिर दूसरा रोड ला जा लगही। अउ ये नज़ारा देख सकता संगवारी हमन हा, ये बीच वाला से रास्ता सावन बीच वाला जो दिखत हे दोनों पहाड़ के बीच वाला, वहाँ से ओ पार से ए पार आहन, अउ ये पार आके फिर गलत रास्ता में चघ गए हैं। वो आप मन ला फिर दिखाऊँ कि फिर वो वाला में जाना है हमन ला। पूरा एरिया में पहाड़े पहाड़ हे, देख सकते दे, ऊपर नज़ारा देख सकता। एती पूरा कोहरा कोहरा छाए, एक कन कहीं नहीं दिखत हे। बादल जिसे बोले जाए तो ये बादल ही कोहरा है, कुछ नहीं नज़ारा। संगवारी हो, हमन बहुत ऊपर में चघ गए संगवारी हो, देख लो, बहुत खाई संगवारी हो। अब उतरे एक बार संगवारी हो, एकदम दिक्कत हो रहा है संगवारी हो, मोला एकदम रोवासी लग रहा है संगवारी। उतर के हमन एती जात हन, दूसरा रोड है। जूता वाली रखना का? हाँ। कहीं नहीं, मेरे जूता उतर रखे दे। तो हमर दर्शन करे बर जाना है। तो संगवारी हो, फिर दिखा देता हूँ आप मन ला। ये पेड़ उड़ चघत हे दूसरा तरफ। ये बहुत ही खतरनाक रोड है, सबसे खतरनाक यही जगह है मेन मंदिर में। जूता पहन के आ गए हैं। अब स्पाइडरमैन बने लगे हमन ला। पैर भी नहीं आ सकन, पथरा पथरा मंदिर में रेंगत हन। ये दे, हेलीकॉप्टर आ जाती है। बहुत ही खतरनाक है, सबसे खतरनाक रोड ही है। बाकी जगह तो कैसे कैसे निकले हैं, लेकिन ये बहुत ही खतरनाक है। ये दे, वो दीदी भैया मन उतरत हे। ये दे। दीदी बाबू। हालत खराब हो गए। दीदी भैया मन सब उतरे। ये दे, पता है, गुण माटी नहीं है, माटी के रास्ता रहिस त बहुत नाके हैं। वहाँ दे जाना है, वहाँ दे। तो चला संगवारी, आप मन ले चला संगवारी, यहाँ से उतरना ही दे, रिक्स से पूरा पथरा है, एक कन माटी देखे नहीं मिलत हे, पूरा पथरा ही पथरा है। ओकर बाद हमन ला यहाँ ऊपर चढ़ना है, वहाँ जगह तेकर देख देख के जगह तनो दे, अलकरहा टाइप के चघौल है, कोई सहारा नहीं है, पथरा पथरा चलना है दे। तो चलो आप मन ला ले चलथन। यहाँ दे खसलौल है। ओती खसल खसल मतलब पथरा उथरा है तो चप्पल ऊपर ले उतार दूँ। हमन ह चप्पल नहीं उतारत हन, हमन ह लापरवाही करत हन। बेंदरा बन के चढ़ी। तो संगवारी, ये ऊपर में चढ़ना है हमन ला, बहुत जगह था। आप मन ला दिखा नज़ारा, आप मन ला दिखाना हमारा परम कर्तव्य है। परम कर्तव्य वीडियो बनात हन आप मन बर। तो ये तो देखा संगवारी, एती चघत हन। तो देख सकत हो संगवारी, एती पूरा पहाड़े पहाड़ हे, आराम से चघू, काबर कि फिसलन बहुत हे, पूरा पथरा, एको कन माटी देखे नइ मिलत हे, पूरा पथरा पथरा हे। तो आप मन आहू तो बिल्कुल चप्पल उप्पल पहन के आहू भाई, काबर कि यहाँ पथरा पथरा हे तो गोड़ा छुड़ा जाही। ऊपर भैया मन चघत हे, नीचे मैं नइ उतर सकंव। संगवारी हो, बहुत नजारा पथरा हे। संगवारी हो। नान नान बेंदरा बैठे। अबे मजाक, मजाक बस मत करते हैं। मैं तोला पहले से बता दूं। अरे भाई, हाँ, हाँ, हाँ। ये बेंदरा मन ऊपर में हवय। ये देखो, फोटो खींचना। ऊपर चलना हे भी लंबा। ये रति बीच पथरा में रुके, लेकिन डर इतना लगत हे कि पाँव फूक फूक के मरहा लगत हे। संगवारी हो, ये मेर सबसे खतरनाक रास्ता इच हे, बाकी सब जगह ले। अउ ये मेर कोई जो हे नहीं हे धरे उरे के, पूरा पथरा हे। भाई। ये दे हमर संगी एक झन ह नइ जांव कहिके रुकत हे, हालत खराब हो गए हे। वैसे जाबे कि नहीं जा सके? मैं नहीं जाऊँ भाई, माँ कसम। जाओ तुमन ह। अलकरहा टाइप के पूरा पथरा पथरा हे, बहुत रिस्क हे ये जगह। ऊपर में चघना बहुत रिस्क के बात हे। इही मेर थरथरा गेन हमन। अरे वो संगी ह नीचे में काते हालत खराब हो गई। अउ कोई रास्ता नहीं, यही एकमात्र रास्ता हे। हाँ, चला ना। तो बाकी सब झने दर्शन करके आवत हे, हालत खराब हो गई हमन के चघत ले। नीचे के नजारा नहीं दिखत हे, पूरा कोहरा छा गे हे। ओ भाई नहीं चघ पात हे हमर संगी ह। सब झन धीरे धीरे उतर, कैसे उतर। अब बड़ दूर से आए दीदी भैया मन। कहाँ से आए दीदी? जगदलपुर से। मतलब ये रेखा है हमारा बड़ दूर के आने वाली। हालत खराब होत लेकिन। हमारा रायपुर तरफ के। हाँ। हाँ। इतना दूर आके वापस मत जाओ। बस यही बात, यही बात, यही तक चलना। अरे, उतना टाइम दे। ये पत्थर खुरदुरा है ना, तो ठीक है, उतरे। मैं कहूँ। अरे, मैं मरते मरते आई हूँ। बैठते बैठते मेरा हालत खराब हो गया। दूसरा रास्ता नहीं है। ये बहुत ही खतरनाक जगह है, यहाँ से अगर गिर भी गए कोई तो बचना मुश्किल है। बच जाए लेकिन हॉस्पिटल कौन लेके पाही, कुछ नहीं हो सके। ऊपर में देख सकते हो बेंदरा थे। ओए! ये संगवारी हो, मोरे कोती दौड़ गए। हल्का रहिथे, रह के बेंदरा संगवारी खाए पिए बर दौड़ जाथे। मोर हालत खराब रहिथे, मैं चाप दी काकी के। तो चलो संगवारी, अब फाइनल जगह हमन ले चलत हन हमन ला, मेन जगह। अरे फाइनल हमन ह गणेश भगवान पहुँच चुके हैं। अब तो कहीं दिखा देता। ओती हमन गणेश भगवान में पहुँच गए। वो दे गणेश भगवान है। तो सब जने चघे नहीं मेरन, ऊपर में जाओ, फिर एक ठिक रास्ता तय करना है। गणेश मूर्ति में कौन विराजमान करे पता नहीं, अतना ऊंचा में कैसे लाए होही। हमन के अकेला चघे में हालत हिम्मत। कैसे लगा ऊपर चघ के? मजा आत यार, लेकिन सजा है। मजा है फिर सजा दोनों है। हाँ। तो देख सकते हो, ये गणेश भगवान। और ये नान नान लइका मन कैसे कितना हिम्मत करके चघे हे, यही मन बताही। तो संगवारी, वो मेर जाना है, ऊपर में भी हमन ला इतनी कठिन रास्ता तय करे पड़ही, हादे नीचे करा खाई टाइप के दे जगह हे भाई हा। नान नान लइका मन उतरे यार। ये दे नारियल अगरबत्ती ले पहुँचे हैं। वो देखो बेंदरा है, खाए बर आए कुछ चघाए के। वो बेंदरा तको दे कुछ खाए बर चघाबे त खधार के लेग जाथे। गणपति गणराज, गणपति गण। इसे मिलाना चाहूँ, कैसे एकर हालत है, कैसे लगत हे? ठीक लगत हे, अभी हालत खस्ता हो गे रे भाई। हालत खस्ता हो गे नहीं सबके। हाँ। बात करबे तो तो संगवारी हो, अभी आप मन ला दिखाओ, नान नान लइका मन पहुँचे हे, अतना ऊंचा बड़े बड़े मन के पहुँचे ले हालत खराब हो गइस हे। अब मैं मिलाता हूँ भैया, देख तो इधर, इधर देखो यार। भैया का होती देख लगा। कितने बार आ गए हैं? कितने बार आ चुके हो? दो बार। और तुम लोग? तीन बार। सभी? और मैं पहला बार आया हूँ मैं। और कैसा लग रहा है? एकदम दुख लग रहा है। ये हमर मन सन आए, हमर मन सन आए थे ना, अभी हालत खराब हो गए है। ये मन यही एरिया लेकिन यहाँ आके दिल खुश हो गए है। दिल खुश हो गए, पक्का सही बात है। जन्नत पूरा दिखा था हमर छत्तीसगढ़ के। ये लोग यही क्षेत्र के है, दंतेवाड़ा क्षेत्र के। नान नान लइका ये मन ला थोड़ा छत्तीसगढ़ी समझ नहीं आता, हिंदी में बात करे लगथे। मैं क्या बोला, समझ नहीं आ रहा ना? क्या आ रहा कुछ? क्या क्या नाम है अपना, नाम बताना। राजमणि। रश्मि। राजमणि। राजमी। राजमणि। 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 और तुम्हारा? चांदनी। चांदनी। यार, वेरी गुड, क्या नाम है? और तुम्हारा? चमेली। अरे वाह। चमेली, वाह ना, गजब, गजब नाम। चमेली अपना नाम फूल। बता, अपना नाम। चंपा। प्रिंस। अरे गजब। क्या? अमिला। अमृत। अमृला। तो संगवारी देख सकते हैं। अमृला। कैसा लग रहा है बताओ यहाँ पे? कैसा लग रहा है बेटा? हैं? अच्छा लग रहा है ना? तो संगवारी हो, अतना छोटे में अतना दिल बड़ा होने वाला, चघना ही है, ऊपर में चघना बहुत मायने रखथे। तो कैसे कैसे करके चघे हे। छत्तीसगढ़ सब लोग बढ़िया बोलो। बोल लोगे? तो नहीं समझ पाते, छत्तीसगढ़ी नहीं समझ संगवारी हो, पूरा हिंदी समझथे। कौन से भाषा बोलते? गोड़ी, है ना? है ना? जी। जी। गोड़ी। जी। तो ये मन गोड़ी भाषा समझथे संगवारी, तो छत्तीसगढ़ी नहीं समझ पाए। ये एरिया में अपन हो तो छत्तीसगढ़ी समझा नहीं। तो संगवारी मन करा से मिल के बहुत अच्छा लगत हे, हमन ला भी हिम्मत आवत हे, काबर के अतना बड़े बड़े हो गए हमन ह, और सब झन आहन, लेकिन हालत खराब हो गए। तो बस आप मन ला दिखा देता हूँ नज़ारा डहर के। देख सकते हो चारों मुड़ा के तीन नज़ारा। ये देख, आटी कैसे सामने से कैमरा ले ले, चल ना। ये दे, हमर संगवारी मन के हालत खराब हे। हालत खराब हे संगवारी हो, देख ना, पूरा पसीना छूट गया। यहाँ देख, कपड़ा मन एक बटन निकाल दिया, अभी सुखाइस हे थोड़ा संगवारी हो, क्या करेंगे? का करबे बाबू? एक ठन फोटो खींचना सब बने लग रही से। तो मजा तो आवत हे, थोकन सजा तो कैसे लगत हे? बने अच्छा लगत हे संगवारी हो। हाँ, देख सकते थे कितना छोटे लइका चघ गया वहाँ बड़े। कितने साल के हो? कितने साल के? डर नहीं लग रहा है? 1 साल के तको नहीं, तको चघ गे। अब हमन ला देख ले संगवारी हो, इतना बड़े बड़े बाढ़ गए। ठीक है संगवारी, आप मन ला बतावत रहे, हमन कोन डहर ले आहन, दिखा देत हन आप मन ला। ये जो नीचे दिखत हे, ये नीचे, ये रद्दा ल हमन ऐसे नीचे डहर ले आ रहे थे, और ऐसे नीचे नीचे जाके हमन ओ पार ले आहन संगवारी, ओ पार से हमन ए पार आहन। तो देख सकत हो कितना कठिनाई के सहारा ले हन, और आहन इहाँ तक हिम्मत करे हन कैसे कैसे। और एक झन संगवारी जैसे कि बता देन हमन हन 8-9 झन चघे रहेन, त आठ झन इहाँ तक ऊपर तक चघ पाहन, एक झन बेचारा जो रुके हवय, हो सके तो ऐसे दिखा था। नहीं, ये खेल देख सकथस, अतना हिम्मत करके आहे, वो भी एक हाथ के सहारा। वो हमारे एक झन संगवारी हे, जेन ह नहीं आहे, लइका लइका रहिस, लेकिन भैया तो वो चघ गे, मतलब बहुत बड़े मायने रखथे अतना ऊपर पहाड़ चघना। जैसे हमन ला रास्ता दिखात लाहन। चलो, एक जगह हो जाओ, मस्त फोटो। ये भैया के हिम्मत ला दाद दे लगही। दर्शन कर लेथन, ओकर बाद खींचथन। हमन पहुंचत हे अभी यहाँ तक ले, कम से कम 1 बजे से हमन 11:30 के निकले रहे, 2.5 घंटा कम से कम लगे, 1.5-2.5 घंटा लगना छे। हमारे यदि भगवान देख सकते पीछे में दर्शन कर रहे हैं, ओती नीचे मुझे अलग थे हल्का टाइप के। बैग में रखे रहे, धर के भाग जी। मतलब आदमी मन नहीं भागे, बेंदरा मन भाग जी। एती बेंदरा मन बहुत खतरनाक खतरनाक हे। तो संगवारी अब फिर उतरे बर जाथन हमन ह यहाँ से। संगवारी हो, अब मतलब हो गए पूजा पाठ, अब पूरा उतरेंगे संगवारी हो, देख लो। कैसे यार? अरे यार। हालत कैसे है अभी? कैसे है संगवारी हो? ठीक है ना? हालत खस्ता हो गया, पानी नहीं है। पानी नहीं है, हालत खराब है। सब झन धर के आ रहे हैं। टंग खुले खुले नहीं। तो जैसे कि बतात रहे हैं, आप मन ला पानी धर के आना जरूरी है। और जगह दिखात ना मन और जगह पूरा आप मन ला दिखाए A to Z, तो बताओ कैसे लगिस हे? अच्छा लगिस संगवारी हो। तो हमन यदि थोड़ा से भी फोटो वोटो चलत हो बहुत यादगार के बर। तो यहाँ चलबो फिर नीचे, आप मन ला बताबो के घंटा में नीचे उतरथन। चघेन तरह बताते हैं। अब सीधा शॉर्टकट रास्ता खोजो, हेवा कहा रहे। और शॉर्टकट नहीं है संगवारी, ही रद्दा दिखात हव आप मन। भाई पागल है। मैं बता दूं शॉर्टकट। देख, ये मेरा जब्बो, ये मेरा कूदबे कि नहीं? डायरेक्ट कूदबे। यार डायरेक्ट रद्दा। राम राम जी, संगवारी हो, हम ना हन घूमे बर, एती ओती, एती ओती झन कूदहू, मस्त जे रद्दा, ती रद्दा दिखात हूँ। और एती ओती कूदहू, तेती ते कोई एम्बुलेंस नहीं आवे, ना कोनो आदमी उठा के ऊपर नहीं ले सके, काबर कि अपने खुदे नहीं आ जा सके। अपन खुद आना है, अपन जाना है, तो अपन से सुरक्षा के साथ बराबर। यहाँ कोई सुरक्षा नहीं मिला अपन ला, बहुत रिस्क है। तो चलो सब संगी हो, हमन ह ढोलकल पर्वत से उतर चुके हैं ना, यहाँ से निकलबो सीधा, टाटा बाय बाय करबो। सबके हालत खराब हो गया, मुंह से आवाज नहीं निकलत हे। ढोलकल पर्वत ले चघ के मुंह से आवाज नहीं निकलत हे, सबके हालत खराब हो गए। तो हमन अपन गाड़ी में चघत हन एदे, अब निकलबो यहाँ से, यहाँ से विदा लेबो। चलो चलथन।